सेठ ताराचंद किस्से में जब धर्म मालकी बाबा का भेष धारण करके दिल्ली जमुना के घाट के ऊपर पहुंच जाती है, तो सेठ ताराचंद के जिसने ये व्रत ले रख्या था कि भाई गौ ब्राह्मण साधु की सेवा करूंगा, किमे कमाऊंगा तो मैं अपना घर ना कोनी। कहते हैं, 1 रुपया कदे 12 आने रोजाना मिल जाते, 3 आने का भोजन कर जो बाकी दाम बचाते, उनका गौ ब्राह्मण साधु मिलकर रोजाना भोजन पाते। भाई ईश्वर श्रद्धा मन में करके रोज करें भंडारा। भाई इन कामां में मर्द वीर ने बरस बीत गए 12, तोड़ लाकड़ी बेच शहर में लागे करण गुजारा। तो उसका ये व्रत था, उसके कानों में पड़ी कि इतनी शान शकल सुथरी का बाबा है, ऐसा बाबा कोनी देख्या कोई। तो वहां पहुंच गया, कोण में बैठ गया। तो धर्म मालकी ने ये व्रत ले लिया, कोई भी भगत तेरे पास मिलने आता है तो उसका परिचय जानना जरूरी है। उसने तो तलाश थी, वो थी है। हाँ, तो सेठ ताराचंद एक कूणे में आके बैठ जाते हैं। बैठा रहा, जब सारी पब्लिक उठ के जा ली, उस बाबा धोरै तै रात ढलगी, ढलण लागी, कसूती ढाल, 10-11 बज गए रात के। बोला, भगत आप कौन हो? बोला, बाबा कोई ना। बोला, नहीं नहीं, बताओ आप कौन हो? तो क्या, कैसे परिचय पूछती है, एक तर्ज। निर्गुण नगरी घर गाम, आप हो जी कौन वरण। मेरा भोजन द्विज जाति का वो पाते, अर फेर सही ईश्वर के गुण गाते। हे जी, फेर सही ईश्वर के गुण, हम नगद दाम ना चाहते, ना भूखे ठेली। अरे, तुम्हारा पकड़ना पड़ जाए, पकड़ना पड़ जाए, मन्नै हटके फेर बात खुल जाए। हाँ, नहीं बनती बात। हेरा करया कर सेवन पूजन यजन, करते हम बुरे कर्म का तजन। हे जी, करते हम बुरे कर्म का तजन, करया कर ओ सेवन पूजन यजन, करते सब पूरे हम नियम परण के। रे कौन नगर ओ घर गाम वरण के। हेरा प्रेमी लोग तने की देवा, व्रत समझ अनूठी लेवा। चण्या की रोटियां ने पहले बहुत करड़ा भोजन मान्या करते वास्तव में, और आज चणा मिलता कोनी। उस समय की बात है, खूब चणा अपने इलाके में होया करता, छिक्के ना। हेरा प्रेमी लोग चणे की देवा, व्रत समझ अनूठी मेवा। हेरा व्रत समझ अनूठी, करे जो सेवा भगत जन के, बनके दासी चरण के। हेर कौन नगरी घर गाम, आप हो जी कौन वरण के। हेर कर लखमीचंद हरि का जाप, धोरै आवा ना तिल्लो ताप। हे जी, धोरै आवा ना तिल्लो ताप। सच्चे गुरु की दया ते वो पाप कट जा जन्म मरण के। हेर कौन नगरी घर गाम, आप हो जी कौन वरण के।